Excuse me. Hi. हाय पूजा शर्मा केयर ऑफ अग्निदेव शर्मा। आज अचानक लइकन के पास हमरा पापा के जितना भी बैंक में लॉकर रहला सब ब्रांच मैनेजर कर फोन कैले रहलन। सब बोलन हमरा के रखे लायक एक भी लॉकर नहीं खे। तो हमरा संग फ्रेंडशिप करबा? काहे? ऐसे ही। बाप के बेटवा आ रहल बा। गुड मॉर्निंग सर। गुड मॉर्निंग बाप के बेटवा। सिट डाउन थैंक यू सर। नाउ डियर स्टूडेंट्स, डियर स्टूडेंट, फिर से श्रीहरि पियून बाड़ा पियूना के जैसे रहा। हाँ, भूल गईला का गौरी हरी के हम एक संगे पढ़त रहनी। तोहरा फर्स्ट क्लास मिल गई तो तू प्रिंसिपल बन गईला, हमरा थर्ड क्लास मिलल एक खातिर हम पियून बन गईनी। हम दोनों के ग्रेड भले ही अलग बा लेकिन क्लास तो एक ही बा। दिल से बोला सही बा ना? हाँ। डियर स्टूडेंट्स, बोली सर, गाड़ी प्लेटफॉर्म से निकलल की नहीं? का पंच मरले बा। साइलेंस साइलेंस। तो हम आज यहाँ एक खातिर आइल बानी कि आजकल के बच्चा लोग अपना बूढ़ा माई बाप के ख्याल नहीं रखेलन। आज के जमाने में पता नहीं कौन सा ट्रेंड चलल बाई। बच्चन जब अपना पैर पे खड़ा हो जालन तो ऊ अपना माई बाप के भूल जालन, उनका नजरअंदाज करे लग जालन। उहे माई बाप के जे अपना जिंदगी भर के कमाई अपना बच्चा के परवरिश और पढ़ाई लिखाई में लगा देवेलन, अपना बुढ़ापा के फिक्र कैला बगैर। काहे कि उनका ई बाप के यकीन रहेला कि उनकर बच्चा बुढ़ापे में उनकर सहारा बने। लेकिन आजकल तो उल्टा हो रहल बा। बच्चा लोग अपना माई बाप के वृद्धा आश्रम में भेज देवेलन। ई नया प्रथा बंद होके के चाहिए, नहीं तो भविष्य में जब वो माई बाप बनिहन तो उनका भी है। हाय सजय। व्हाट्स अप बड़ी? हाँ यार बिल्कुल। हाय डोमिक। हाय छोटू। अरे आखिर हम फ्रेंड के कर है। अजय द ग्रेट के। तू तो कमाल बाड़े यार। और पहली बार में ही पास। पापा हमरा कैसे घूरत रहल? का पता बिहार के बाद हमरा कॉलेज आवे दिया नहीं। लेकिन हमरा होखे वाला पति बहुत लंबा बा, पता है? हाँ? वहाँ एक से एक मिली। ओने का देख रहल बाड़ू। बोला ना, सुन रहल बानी। अरे ई तो संडे के 12 बजे तक शूटर रहला। ई का पिक्चर देखे जाई? लोग बात करा हम आवत नहीं। अरे का भाई? अजय तू हमरा ऐसे काहे देखत रहलू? कहवा देखत रहनी? घूरत रहलू। हम देख नहीं। बिल्कुल नहीं। हाँ, फिर तो हमरा तोहरे माई बाप पे सोच के दुख हो रहल बा। इकलौती बिटिया, ऊपर से ढेंगी। हाँ रे, कितना दुखी होई हन। मतलब? कुछ नहीं। अच्छा, तू कैसे बुझला कि हम तोरा के देखत रहनी? एकरा मतलब ये कि जरूर तू भी हमरा के देखत रहला। सो तो देखत ही रहनी। इस ड्रेस में तो इतना सुंदर लाग रहल बाड़ू के देख ले बिना रह नहीं पाएंगे। इंसान के सुंदरता ओकरा मन से होकेला, ओकरा कपड़ा से नहीं। तो फिर काल से कपड़ा पहन के मत आइया। हम जाने ली तोहरा ई ड्रेस के जैसन तोहर मन भी बहुत चैलेंज नली है साला, चैलेंज नली है साला, चैलेंज नली है साला, पंगा नली है साला।